म्हारी राम राम। आ जाओ रे बाळको, आज तमने एक कहाणी सुणावां। ये बाळक न्यू पूछे सै, अक ईब का टाइम में अर पुराणा टाइम में के फर्क हो थो? तो पुराणा टाइम में अर ईब का टाइम में अंतर बतावां हां। तो सुणो, पहली तो सै ना माटी का घर होया करदा कच्चा, अर उसमें ये मूसा नहीं हो सै, ये चूहा बिल करया करदा, अर सै ना वो बिल नै है ना बाळक भर दिया करदा। और ईब घर हो गया पक्का, और ईब पक्का घरां में इतना बिल हो गया कि सारा परिवार तै नहीं भरया जा। तो बिजली का बिल, केबल का बिल, फोन का बिल, पाणी का बिल, तो सारो कुणबो लाग ले सै, फेर भी बिल ना भरया जा। एक तो फर्क यो हो गयो पुराणा टाइम में, ईब का टाइम में। दूसरा फर्क यो कि पहली है ना, एक आदमी नै बैठा दिया करदा, बुजुर्ग आदमी नै बारणै डोढी के ऊपर, जो दरवाजा होया करदा, मेन दरवाजा उठै, तो वो किसे भी कुत्ते नै भीतर नहीं आण दिया करता। और ईब सै ना एक कुत्ते नै बैठा दी, वो किसे आदमी नै भीतर कोनी आण दे। दूसरो फर्क यो हो गयो। तीसरो फर्क और बताऊं, पहली है ना, ब्याह में घर की लुगाई तो खाणो बणाया करदी अर नाचण आळी बाहर तै आया करदी, अर ईब सै ना घर की लुगाई तो नाचे सै अर खाणो बणाणे आळी बाहर तै आवै सै। एक फर्क यो हो गयो। एक फर्क और बताऊं, पहली है ना, पहली के करया करती, ये होया करता, एक फर्क यो होया करदो कि पहली है ना, खाणो तो वो घर नै खाया करदा अर लैटरिंग बाहर करया करता, अर इब खाणो तो बाहर होटल में खा सै, लैटरिंग घर नै करे हैं। ये फर्क था ईब आळा जमाना में और पहले का जमाना में। ठीक है, ईब कहाणी शुरू करां हां, लंबी वीडियो हो जाएगी नहीं तो। च्यार सूणी था, च्यार सूणी था तो है, उनके कने एक घोड़ी थी, तो वह च्यारूं इकट्ठा सवार होया करदा। और वह घोड़ी उनकी एक दिन बांध दी, उनने अपणे बाग में बांध दी, तो उसनै है ना चोर चुरा ले गया। चोर चुरा ले गया तो उनने सारा दिन घोड़ी टोही, ना मिली वा घोड़ी। तो के करे, उनने टोमता टोमता सै ना छिक लिया, रात होगी, कोनी मिली, कोनी मिली। तो उनने है ना अपणी वा एफआईआर दर्ज करा दी, वो केस सै ना थाणा में पहुंचा दियो। थाणा में पहुंचा दियो तो थाणेदार नै बोल्यो, भाई के करां, 4 दिन हो गया, हमने तो आप घोड़ी कोनी मिली, पूरा दिन हो गया घूमती घूमती। जिद वो च्यार न्यू बोल्या, बता तो हम द्यांगा। न्यू बोल्यो, किस तरह बता द्योगा? बोल्यो, च्यारुआं नै सूंड काढ्या। न्यू बोल्यो, एक तो न्यू बोल्यो, अक घोड़ी मतलब पजामेदार सै, दूसरो न्यू बोल्यो, पजामेदार सै ना तो डाढेदार सै, तीसरो न्यू बोल्यो, डाढेदार सै ना तो पगड़ीदार सै, न्यू बोल्यो, पगड़ीदार सै ना तो जूती नोकदार सै, न्यू बोल्यो, जूती नोकदार सै तो मियाँ जी सै। उनने ये सूंड काढ दिया। न्यू बोल्यो, जी म्हारी घोड़ी नै मियाँ जी ले गयो। न्यू बोल्यो, भाई बिना देखे क्यूकर नाम दे द्योगा न्यू? न्यू बोल्यो, पक्की बात सै, घोड़ी नै ले गयो मियाँ जी। न्यू बोल्यो, तो तमने के बेरो? न्यू बोल्यो, हमने सूंड काढ दिया। तो वो न्यू बोल्यो, थाणेदार न्यू बोल्यो, इसा सूंड काढो सो? न्यू बोल्यो, हाँ। उनने है ना थाणेदार नै बिना दिखाए एक अनार तोड़ के ना अर आपकी मुट्ठी में दे दियो। न्यू बोल्यो, बताओ मेरी मुट्ठी में के? तो पहलो आयो, न्यू बोल्यो, गोलमाल। दूसरो न्यू बोल्यो, गोलमाल तो रंग लाल। तीसरो बोल्यो, रंग लाल तो दाणेदार। चौथो न्यू बोल्यो, दाणेदार तो अनार। न्यू बोल्यो, तेरी मुट्ठी में अनार सै। तो न्यू बोल्यो, भाई पक्की बात सै, थारी घोड़ी नै मियाँ जी ले गयो। तो भाई वह ढूंढता ढूंढता वो मियाँ जी को पतो ठिकाणा लेके ना घोड़ी ले आया। ले आया तो भाई वो चाल पड़्या घोड़ी लेके ना, घोड़ी लेके चाल पड़्या। तो राही में है ना तीन मूसी थी, तो एक को नाम थो राहो, वा तो राही में रहा करती, और दूसरी खेत में रहा करती, उसको नाम थो खेतो, और तीसरी रहा करती चाको, वा बाणिये की चाकी नीचे रहा करती, उसको नाम थो चाको। तो सै ना एक दिन वा ले जाण लाग गया वा सूणी घोड़ी, तो वा घोड़ी के पां तळै आके ना, अर वा राही आळी मूसटी मरगी। राही आळी मूसटी मरगी, तो वो बाणियो सै ना तड़के घूमण नै आयो, जिदे वा बोली, खेतो, खेत में तो घणी ए मूसटी रह, बता दी, अक भाई तेरी भाण थी राहो वा मरगी, अर बाणिये की चाकी नीचे वा एक मूसटी रह, उसने बेरो ना पाट्यो। जिद न्यू बोली वा मूसटी बोले, ओ रे राजाणिया बाणिया। न्यू बोल्यो, हाँ। बाणियो इन्ने देखे, इन्ने देखे, के बोले है। फेर न्यू बोली, ओ रे राजाणिया बाणिया, चाको नै कह दिए, अक खेतो कै थी राहो तो मरे लाई। फेर वा इन्ने देखे, इन्ने देखे, अक भाई के बोले है। तो उसने कई देर देखी गयो किमे को दिख्यो ना, वो आके ना, अर आपकी बाणनी नै बोल्यो, आज तो एक सुपनो देख्यो, मन्ने चैन देख्यो। न्यू बोल्यो, के? न्यू बोल्यो, किमे को देखा ना, आवाज आवे, अक ओ रे राजाणिया बाणिया, खेतो कै थी चाको नै कह दिए, अक राहो तो मरे लाई। न्यू सुण के ना, अर वा उनकी चाकी नीचे आळी मूसटी लिकड़ के आई, ओड़ की छाटणो, पहली छाटणो होया करदो चाकी में, उसते वो चून छाट्या करदा। इब तो आजकल छाटणे को भी ना बेरो बाळकां नै छाटणो के हो सै। तो वो चून छाटण आळो छाटणो ओढ़ के न्यू बोली, अरे भाई, आज मरगी काल। तो बाणियो और बाणनी डर गया और लेके अपणा घर का सामान और भाज गया उस घर में, दूसरां नै छोड़ गया। न्यू बोल्या, हम तो ना रहां इस घर में, है ना भूत बड़ रहे हैं। तो सै ना इतनी बात है म्हारी, लाइक, कमेंट, शेयर करया करो। सै ना इस चैनल नै सब्सक्राइब करया करो, कहाणी सुणनिया सभी तो मेरी।